School Nursery. Myself Amruta Lahoti cordially welcome you all to the 13th annual function of the school. At Kindernook, we always believe to have value-based knowledge. Our annual function themes carry the same thought. Sports, festivals of India, Dashavtar, Valor of India are some examples of our last few years' theme. Food, our basic necessity, and what could be any other subject to give children knowledge about. Origin of food, importance of food, effects of eating healthy food. Yes, Anna se Brahma tak are today's theme. Today, you will witness a spectacular journey through dance and drama. For this auspicious occasion, we have two eminent personalities as our guests. Our first guest for the morning, Dr. Dhanashri Chalvade ma'am. She is MBBS, MS, Obstetrics and Gynecology, Director of Matruka Women's Super Speciality Hospital and IVF Center, Chhatrapati Sambhajinagar. She is Assistant Professor of Obstetrics and Gynecology Department at MGM Medical College and Hospital. She is Fellow in Laparoscopy, Infertility and Obstetrician and Gynecologist, Fellow in Obstetric Medicine and High Risk Pregnancy Fernandez Hospital at Hyderabad. She is Fellow in Water Birth at Helios Hospital, Dachau, Munich, Germany. Fellow in 3D Laparoscopy at Narayani Institute of 3D Laparoscopy. Fellow in Infertility at Indira IVF. Fellow in Family Planning at FPAI Pune. We heartily welcome you, ma'am. Our second guest for the morning is very dashing and courageous lady, Mrs. Pratibha Kiran Sanap, owner and director of Srushti Group. She is LLB, done her BA in Economics. She is also MBA in Marketing from Pune University. Their establishments are Hotel Srushti and Agrotourism, Shiv Srushti Lawns and Srushti Nursery. She is honored by many awards. Best Agrotourism of Maharashtra by Government of Maharashtra, Divya Marathi Son of Soil Award, Lokman Icon of the Year Award are some of them. Please accept our warm welcome, ma'am. I invite our both the guests on the stage for lamp lightning and accepting our small token of love. I also call our patron sir, Dr. Shri Vishwanathji Singare and Smita Mamdapure ma'am to join the guest for lamp lightning. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्माम अमृतम गमय. Preeti ma'am to felicitate Dr. Dhanashri Chalvade ma'am. I request Singare sir to join her to welcome the guests.
I request Smita ma'am, please welcome Pratibha Sanap ma'am. I request Dipti ma'am to welcome Shri Vishwanathji Singare sir. Thank you guests. I request our guests to grace their seats off the dais and enjoy today's show. This year, parents kept asking, मैम गाना कौन सा है? हम घर पे भी प्रैक्टिस ले लेंगे। और मैम बच्चे घर पे डांस तो कर रहे हैं, पर गाना कौन सा है समझ में नहीं आ रहा। गाना YouTube पे बहुत ढूंढा पर कुछ मिला नहीं। अरे भाई गाना मिलता भी कैसे? We made complete use of latest technology. 5 out of 6 songs are made using artificial intelligence. This year we have specially customized songs as per our theme for our performances, completely new and original. Some instructions for the parents. Please do not come forward for taking pictures or videos. Photographs and complete recording of the event will be made available to you. Only playgroup kids will be handed over to parents after their performance. But they have to stay with us for class photo at the end. All the soft copies of the event will be provided. Now, I hand over the stage to our little anchors, our senior KG kids, to take you to a joyous and exciting show ride. I call upon Parth, Narayani and Mrudula. नमस्ते। आज का दिन है बहुत स्पेशल। हमारी अनवैध ड्राइंग में आप सभी का स्वागत है। आज हम आपको दिखाएंगे एक सुंदर यात्रा, छोटे से बीज से अन्न तक और अन्न से ब्रह्म तक। आज की हमारी प्रस्तुति का नाम है अन्न से ब्रह्म तक। वेट, अभी आपके सामने आ रहे हैं प्ले ग्रुप के नन्हे मुन्ने बच्चे। वो लेकर आ रहे हैं एक सुंदर कहानी, छोटे से बीज की। जब छोटे से बीज को मिलता है, बीज तो छोटा सा होता है पर उसके अंदर छुपा होता है जीवन। जब छोटे से बीज को मिलता है मिट्टी, पानी और सूरज की रोशनी, तब बीज बन जाता है एक प्यारा सा पौधा। तो आइए जोरदार तालियों से स्वागत करें हमारे नन्हे मुन्ने प्ले ग्रुप के बीजों का, जो बनने जा रहे हैं हरे भरे पौधे। धन्यवाद। हाँ, 1 2 3 तैयार, नाचेंगे गाएंगे बीज की कहानी। छोटा सा बीज है मुट्ठी में छुपा, मिट्टी में सोता चुपचाप सा।
सूरज देख हंसे टप टप टप। बीच से पौधा नाच नाच नाच, ऊपर को जाए कूद कूद कूद, हाथों को ऊपर पाँव को झूम, ऊंचा ऊंचा बोले घूमे घूम घूम। बीच से पौधा गुन गुन गुन, हम सब बच्चे धुन धुन धुन। छोटी सी डाली निकली टुन टुन, पत्ते बोले टिंग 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 टुन, हवाई बोले सुई सुई सुई, पौधा बोला मैं हिलती झूली हुई। बीच से पौधा नाच नाच नाच, ऊपर को जाए कूद कूद कूद, हाथों को ऊपर पाँव को झूम, ऊंचा ऊंचा बोले घूमे घूम घूम। बीच से पौधा गुन गुन गुन, हम सब बच्चे धुन धुन धुन। लूट बजती है, बच्चे ताली बजाते हैं, बीच को पानी छपा छपा छप, धीमे से रखना धप धप धप, प्यार से बोलो बढ़ जा रे, पौधा हंस कर बोले मैं आ गए। बीच से पौधा नाच नाच नाच, ऊपर को जाए कूद कूद कूद, हाथों को ऊपर पाँव को झूम, ऊंचा ऊंचा बोले घूमे घूम घूम। बीच से पौधा गुन गुन गुन, हम सब बच्चे धुन धुन धुन। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। Now we are ready for our next performance. I invite Shlok on the stage. नमस्ते, मैं श्लोक। हमारी धरती बहुत सुंदर है। इसलिए सोना उगलती है। हमारी धरती सोना इसलिए उगलती रहती है क्योंकि हमारे किसान खेतों में दिन रात मेहनत करते रहते हैं। धूप हो या बारिश, हमारे किसान खेतों में काम करते रहते हैं। हमारे किसान को हम प्यार से बोलते हैं बई राजा। अब हमारे जूनियर केजी के बच्चे आपके सामने किसान की मेहनत और खुशी का नृत्य प्रस्तुत करने जा रहे हैं। कृपया इसका आनंद ले। धन्यवाद। धूप है, छाँव है, जलते तेरे पाँव हैं, धारा के विपरीत सदा बहती तेरी नाव है। जिसने ये दुनिया बनाई उसको कहते भगवान है। जिसने हमको अन्न दिया वो भारत का किसान है। तुला जीवाचा रान कर तू पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू धरणीची आन तुला जीवाचा रान कर तू पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरून फेड तू अंधार भेद उजेड पा
गार वारा कुशीत घेते माळ रान सारा डोळ्यात ऊन ओठावर गाण निघतो शेतकरी साथीला स्वप्न शिवारातला आनंद गाण रे मातीचा तो ओला सुगंध जाण रे बैल जोडी चालते डोलात हसू फुलवत जाती शेताकड सर्जानी राजा अय्या नमस्ते, मैं शिवांश। हमारा भारत देश बहुत सुंदर है। ये धरती हमें देती है फूल फल और अन्न, इसीलिए तो गर्व से कहते हैं मेरे देश की धरती सोना उगले। अब आपके सामने हमारे नर्सरी और जूनियर केजी के प्यारे बच्चे प्रस्तुत करने जा रहे हैं मेरे देश की धरती, तो उनका जोरदार तालियों से स्वागत करिए। धन्यवाद। हर दिन है सुनहरा, जिसका हर दिल में बसेरा, जिसका बस नाम है काफी, ऐसा बस देश है मेरा। हाँ, जिसकी मिट्टी को सलामी देता है उजला सवेरा, जिसका बस नाम है काफी, ऐसा बस देश है मेरा। खेतों से सरहद तक सब बोले एक बोल रे, मेरे देश की धरती ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती ओ मेरे देश की धरती। मिट्टी में तेरे ख्वाब उगाना है अभी तो, मेहनत से फिर से सोना बनाना है इसी को। ये मांगे अगर जान भी हंसकर इसे दे दे, धरती का कर्ज भी तो चुकाना है सभी को। ये फसलें होंगी जन्नत के जैसी, सींचेंगे खून पसीने से ये हमने खाना है। सारे जान से अच्छा अब इसको बनाना है, गंगा जमुना की लहरों पे लिखा ये तराना है। खेतों से सरहद तक हो गाँव शहर सब बोले एक बोल रे, मेरे देश की धरती हो मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। Now I call upon Noven and Shivansh Bodke. नमस्ते, मैं नोवेन। और मैं शिवांश। हमारी यात्रा बीच से शुरू होकर खुशहाल धरती पर नाचते गाते किसान की मेहनत को प्रणाम करते हुए आगे बढ़ते जा रही है। किसान के मेहनत से हमें अन्न मिलता है, अन्न हमें ताकत देता है, अन्न से हमारा शरीर बढ़ता है, अन्न से हमें ऊर्जा मिलता है, इसलिए अन्न बर्बाद नहीं करना चाहिए। तो आइए हमारे नर्सरी के बच्चों का स्वागत करिए जोरदार तालियों से।
क्योंकि हो हमें बताने जा रहे हैं अन्न ही जीवन है। आओ आओ नाचे हम, ताली बजा के कूदे हम। स्वस्थ रहेगा मेरा तन, खुश रहेगा मेरा मन। सेब, केला, अमरूद, रंग बिरंगे प्यारे फूड। गाजर, मटर, टमाटर लाल, खाकर बनूं मजबूत मैं बाल। अन्नपूर्णा माँ, अन्नपूर्णा माँ, थाली में तू देती प्रेम जहाँ। दूध दही सब्जी दाल बन जाए मेरा अच्छा हाल। ताली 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 रे, पैरों से ठम ठम खेल। सब बच्चे गोल घूमे गाकर बोले साथ में, अन्न ही जीवन है, रोटी चावल दाल खाओ प्यासा मन ना रहे, मजबूत बनेगा। अन्न ही जीवन है, फल सब्जी रोज का साथ। हंसते खेलते बढ़ते जाएं तुम भी मैं भी हर हाल। सुबह सुबह गरम गरम थाली में रंग बिरंग थोड़ा सा चावल दाल, सब्जी का मीठा संग। कौर कौर गिनते जाएं 1 2 3 4, पेट भरा तो खेल भी प्यारा, भागे सारे रोग बीमार। अन्न ही जीवन है, रोटी चावल दाल खाओ प्यासा मन ना रहे, मजबूत बनेगा। अन्न ही जीवन है, फल सब्जी रोज का साथ। हंसते खेलते बढ़ते जाने तुम भी मैं भी हर हाल। भूखे पेट रोते बच्चे क्यों न बांटे थोड़ा सा, थाली में जो ज्यादा हो दे दे सब में बांट करना। ईश्वर का ये प्यारा तोहफा, धरती माँ का प्यार। अन्न की एक एक बूंद में छुपा है सूरज की धार। अन्न ही जीवन है, रोटी चावल दाल खाओ प्यासा मन ना रहे, मजबूत बनेगा। अन्न ही जीवन है, फल सब्जी रोज का साथ। हंसते खेलते बढ़ते जाए तुम भी मैं भी हर हाथ। घुमा घुमा गोल घेरा ऊपर नीचे हाथ, थाली जैसे गोल हमारा नाचता जाए साथ। ताली बजा पैर पे पट गाए दिल से ये, अन्न का सम्मान करेंगे ये वादा आज के। Very nice message through this program they are giving us. Please make them cheers. नमस्ते सभी को। अन्न हमें जीवन देता है, अन्न से ही हमारा शरीर मजबूत बनता है, हम सबको भोजन मिलता है माता अन्नपूर्णा की कृपा से। माता अन्नपूर्णा को अन्न की देवी माना जाता है। आज हमारी नर्सरी की बच्चियाँ आपके सामने माता अन्नपूर्णा स्तोत्र प्रस्तुत करेंगी। हम सब माता अन्नपूर्णा से प्रार्थना करते हैं कि हम सबको अन्न और सुख मिले। तो आइए जोरदार तालू से स्वागत करें हमारी नर्सरी गर्ल्स का। धन्यवाद। नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्नाकरी, निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी। राले आचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी, भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी। नाना रत्न विचित्र भूषण करी हेमांबराडंबरी, मुक्ताहार विलंब मानविल सद्वक्षोज कुंभांतरी। काश्मीरा गरुवासितांगरुचिरा काशीपुराधीश्वरी, भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी। योगा
आनंद करी रिपुक्षय करी धर्मार्थ निष्ठा करी चंद्रार्कानल कांती तेजस करी सर्वेश्वरी श्री करी सर्वैश्वर्य समस्त वांछित करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी कैलासाचलवासिनी त्रिजगतिं गौरी उमा शाश्वती कामाक्षी कमलासनस्थ विनुता ज्ञानप्रदायिनी मोक्षद्वार कपालदर्शित करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी दृश्यादृश्य विभूति वाहन करी ब्रह्मांड भांडोदरी लीला नाटक सूत्रधारिण करी विज्ञान दीपांकुरी श्री विश्वेश मनः प्रसाद जननी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी पूर्वी सर्वजनैस्कृता भगवती माता अन्नपूर्णेश्वरी वेणी नीलसमान कुंतलधरी सर्वानंद करी सदा शुभ करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी आदिक्षांत समस्त वर्णन करी शंभो प्रियंकरिणी काशीनाथ प्रताप प्रणामन करी काशीपुराधीश्वरी कामाक्षी करुणामयी भगवती माता अन्नपूर्णेश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी देवी सर्वविचित्र रत्न रचना दाक्षायणी सुंदरी वामे स्वर्ग सुख प्रदायिनी शुभे सौभाग्य माहेश्वरी भक्ताभीष्ट करी सदा शुभ करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी चंद्राभाभरणे नेत्ररमणे चंद्रांशु शीतांबरे चंद्रार्कानलभूषिते च वरदे चंद्रांशु शीतद्युतः मातः सर्वजनं प्रियंकरि शुभे काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी क्षत्राणां क्षयकारिणी महिषासुरमर्दिनी साधूनां परिरक्षिणी सदा भवानी शंकरी दुष्टानां निग्रहकारिणी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् नमस्ते, मैं विश्वा और मैं टीशा। अब तक हमने छोटे से बीज की ब्रह्म तक की जीवन यात्रा देखी। छोटे से बीज ने अपनी जीवन यात्रा में हमें सात्विक अन्न दिया। सात्विक विचार मिले। सात्विक विचारों ने हमारे जीवन में अच्छे मूल्यों का रोपण किया। अच्छे मूल्यों की वजह से हमारे विचारधारा अच्छी बनी, संस्कार भी अच्छे बने। हमने अपनी अच्छी तंदुरुस्ती के लिए कसरत करना भी शुरू कर लिया। पर जब हम सात्विक भोजन और तंदुरुस्ती के लिए कसरत नहीं करते तो क्या होता है? आज हम सीनियर केजी बच्चे आपके सामने एक नाटिका प्रस्तुत करने जा रहे हैं। कृपया इसका आनंद लें। बच्चे बीमार हैं, मम्मी परेशान है। क्या कर मैं इनका? कुछ ढंग से खाता ही नहीं है, हर वक्त धूप में खेलते रहते हैं। ऐसे लगता कि मैं इनको कभी छोड़ के भाग जाऊं। स्टोन पेपर सीजर, स्टोन पेपर सीजर, स्टोन पेपर सीजर। Hey, let's play all together. Oh yes, let's call Lori and Goody also. La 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 la
गए बुलाने। हर वक्त खेल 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 और ये धूप में खेलते रहते हैं और बीमार हो जाते हैं। Oh no, we can't play today. I am suffering from cold. Achoo. I have fever. Oh no, not again. Why you fall sick again and again? Don't you eat healthy food? Healthy food? What's that? Why should we eat that? We should eat healthy food to be healthy and strong. Look at us. We don't fall sick again and again. Let me meet you, our healthy food friends. They keep us healthy and strong. You also make them friends. Yes, yes. We are so excited to meet them. Please call them. Do you know vitamin C? That fights with your diseases. Let me call lemon, orange, gooseberry. Please come, friends. Hello friends, I am Juicy Orange, Tangy Taste. Hello friends, I am a gooseberry. Sorry taste, I am a lot of fibers. Hello friends, I am a juicy lemon. Hello friends, I am a juicy lemon. Sorry taste. We are full of vitamin C. With diseases. Run away. Oh wow, we will surely drink your juice. Thank you. Dolly, your eyes are looking pale. You need vitamin A for your eyes. Let me call carrot, apple and tomato. Please come. Hello friends, I am a red tangy tomato. I am fruit vegetable. Hello friends, I am a red crunchy apple. Sweet eaters, eat one apple a day and keep the doctor away. Hello friends, I am a crunchy carrot. Orange in color, grows under the ground. I am a root vegetable. We are full of vitamin A. We help your eyes to stay sharp and bright without spectacles. Oh wow! We will. Oh wow! I don't want my spectacles. I will eat you. Thank you. Dolly and Goody, you both are feeling weak. You don't have energy. You should eat energy food. Energy food? What? Dolly and Goody, you both are feeling weak. You don't have energy. You should eat energy food. Energy food? What's that? Let me call some energy booster friends. Spinach, fenugreek, banana and drumsticks. Please come. La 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 la. La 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 la. Hello friends, I am spinach. I have a lot of iron and vitamins. So eat me and be the iron lady. Hello friends, I am a green leafy fenugreek. I am small. I have a lot of fiber. I am small but I have a lot of fiber. So eat me. So eat me and get the super strong. Hi friends, I am a happy banana, always ready to run and play. I have a lot of potassium and gives you quick energy for your funs and games. Peel me, eat up and get powered up. Hello friends, I am Jamsi. I love the calcium, vitamin and minerals. I have you grow tall. Oh wow, we will surely eat you. Thank you. You should drink milk daily. No. Yeah. वो भी नहीं पीते, हवा पे जीते हैं. You should drink milk daily
And also you should have minerals. Let me call milk and green coconut. Please come, friends. Hello. I am a white protein bag. I am full of calcium and vitamin D. Keep your bones and muscles strong. Hello friends, I am a green coconut. Drink me and stay fresh and cool. I have a lot of minerals and natural sugar. So drink me and be ready for the fun. Oh wow, we will surely drink you. Thank you. Thank you. समझाओ इनको कुछ अच्छी बातें. दाल चावल रोटी वो भी नहीं खाते. हाँ, don't you eat दाल चावल रोटी? Hey friends, see who are coming, sing and dancing. Cereals and grains. Yes, please come. Hello friends, I am Seera. Hello friends, I am Seera. Seera, gonna die. Give you energy, make you feel like run and jump, play all the day. Seera give you fuel all the day. Great, tiny but strong. Help you grow healthy all day long. Tummy happy, body goes tall. We are the little friends for you all. Oh wow, नीस का कितने अच्छे फ्रेंड्स आ रहे और तुम इनको खाते नहीं. अब इनसे दोस्ती करो. Oh wow, we so energetic. From now onwards, we will eat all the healthy food and be strong like you. Thank you all the friends for opening our eyes. Thank you. Eat your fruits, sweet. Eat your veggies, green and bright. They make you healthy, full of mind. Crunch, munch, yum. Strong and healthy you become. Thank you. Our whole academic year is filled with various activities. I call upon our principal Preeti ma'am to present annual report. Thank you, ma'am. Respected guests, dear parents, teachers, and all my lovely friends. A very warm, heartfelt welcome to all of you. It gives me immense pleasure to present the annual report of Kindernook Preschool Nursery of the academic year 2025-26. This year has been filled with joyful learning, exciting activities, and wonderful achievements for our little learners. The academic year began on 16th June 2025 when we warmly welcomed our students for the new session. Soon after reopening, on 21st June, we celebrated International Yoga Day. Our children enthusiastically participated in a yoga and pranayam session under the guidance of Mrs. Sunita Bondre from Art of Living, helping them understand the importance of health and mindfulness from an early age itself. In June, we celebrated Ashadhi Ekadashi with a joyful Dindi procession with the sound of Gyanba Tukaram, introducing children to our rich cultural traditions. And this month also included Red Day celebration, where children joyfully explored objects and activities related to the red color. To encourage language development and confidence, we celebrated English Day. Playgroup and nursery children participated in English rhyme competition, and junior KG children participated in English storytelling competition, while senior KG children participated in show and tell competition on the same event. In August, we celebrated Raksha Bandhan, teaching children the beautiful bond between siblings. And also on the occasion of Independence Day, we organized drawing and coloring competitions for all the classes. Playgroup children colored the national fruit mango, nursery children colored national flag,
Junior KG children drew and colored national flower lotus, while senior KG kids beautifully drew and colored the national bird peacock. On 15th August, we proudly celebrated our 79th Independence Day. With great enthusiasm, our junior KG and senior KG children performed a march past, while some children came dressed as a national leaders and freedom fighters. A few of senior KG students delivered short speeches on freedom and great freedom fighters and leaders. Patriotic songs from junior KG and senior KG kids filled the air with pride. On this occasion, we were honored by the presence of our special guest, dentist Dr. Sunena Adkine and Dr. Gayatri Shinde, and optometrist Dr. Shweta Sathe and Dr. Santosh Sathe, who conducted dental and eye checkup camps for our students. On this occasion, our kids got prizes for English Day competition and also for drawing and coloring competitions. On 16th August, we celebrated Janmashtami with lot of enthusiasm. All the kids were present in the attires of little Radhas and Krishnas. They enjoyed the stories of Lord Krishna's birth and his childhood. Our kids appeared for the first unit test in this month. In September, we celebrated Blue Day, which is followed by Hindi Day celebrations. Playgroup and nursery children participated in Hindi rhyme competition, while junior KG and senior KG kids participated in Hindi storytelling competition. During the same month, our senior KG students presented a beautiful educational drama, which they have presented just in front of you, My Healthy Food Friends, through which they learn about healthy food and importance of nutrients. And our other kids played the game of throw the ring and win the fruit or a veggie, celebrating it as a healthy green day. In October, we celebrated Navratri with joy. Our teachers performed a short act of Mahishasur Vadh, followed by Dandiya celebration with the children. Our kids attempted their first term exam in this month. Before Diwali, we organized Diwali competitions involving parents and children. Playgroup children did diya decorations with their mama. Nursery kids did homemade eco-friendly lantern decoration with eco-friendly materials with their mamas. Junior KG children participated in flower garland making competition, while senior KG kids, they showed their creativity in Rangoli competition. On 16th October, we organized a joyful fun fair and Diwali Mela, where parents arranged food stalls and game stalls, making it a memorable day for everyone. On this occasion, our kids got the prizes for Hindi Day competition and Diwali competitions. After the Diwali holidays, our school reopened on 3rd November. We celebrated Children's Day on 14th November with fun games and joyful activities for our little stars. In December, we celebrated our sports week from 15 to 19 December, followed by the Grand Sports Day on 19 December. The event included a flag march by senior KG students and beautiful drills by nursery and junior KG children. Senior KG kids showcased their self-defense demo of Taekwondo. Our kids were trained by the Taekwondo coach, Mr. Sanket Vyavhare from Hanul Taekwondo Academy. We were honored to have Mr. Vivek Deshpande, an international gymnastic player, as our chief guest. Children enthusiastically participated in various races and won the medals. On this day, we also organized the awareness session for parents titled Naye Drishtikon Wala Shivir by Sun to Human Foundation, focusing on healthy food and proper exercises. On 23rd December, our children enjoyed a wonderful school picnic at Srushti Agro-Tourism, where they experienced bullock cart rides, tractor rides, puppet show, magic show, farm animals, adventure games, and many fun activities. Also, we celebrated the Christmas festival at our picnic spot itself. After Christmas holidays, the school reopened on 5th January 2026. On 13th January, we celebrated Makar Sankranti with colorful kites and tilgul, spreading the message of sweetness and togetherness.
Our students appeared for the second unit test in this month. On 7th February, our junior KG and senior KG students proudly participated in Shakti Bhakti Mahakumbh, organized by Gita Parivar. Our children beautifully recited the 12th chapter of Srimad Bhagavad Gita, Bhakti Yoga Adhyay, under the guidance of our Amruta ma'am. And senior KG students performed 12 Surya Namaskars with great confidence and discipline. Representatives from Gita Parivar awarded our school with a trophy and our kids with certificates for the active participation in the event. On 26 February, our senior KG kids appeared for their bird level abacus exam, the course which is gifted to them by Kindernook Preschool Nursery in association with Inframind Abacus and Vedic Math Center. Trainer Mrs. Prajakta Patil guided our kids. We celebrated the colorful Holi on 2nd March, and also now ongoing our junior KG and senior KG kids are going to get their another gift course of coding phonics in the next month. Dear parents, at Kindernook, we strongly believe that education is not only about academics, but also about values, culture, health, and overall development. Today's annual day theme, Anna Se Brahma Tak, reminds us that food is sacred and gratitude towards nature. Farmers and society helps children grow in responsible human beings. Before I conclude, I sincerely thank our dedicated teachers, supportive parents, enthusiastic students for making this year successful. And I also extend my heartfelt gratitude to all the guests and well-wishers who continuously support Kindernook Preschool. Let us continue working together to nurture our children with knowledge, values, and happiness. Thank you. नमस्ते, मैं विहान दांडगे और मैं दर्शित। अन्न हमें जीवन देता है और ब्रह्मा हमें सही मार्ग दिखाता है। भगवान श्री कृष्ण ने हमें श्रीमद् भगवद गीता में जीवन जीने का सुंदर मार्ग बताया है। गीता का 12वां अध्याय भक्ति योग हमें सिखाता है प्रेम, श्रद्धा और भक्ति का महत्व। अब हमारे जूनियर केजी और सीनियर केजी के बच्चे मिलकर प्रस्तुत करने जा रहे हैं भक्ति योग अध्याय। ये अध्याय हमें सिखाता है कि हम सच्ची भक्ति से ब्रह्मा के करीब पहुंचते हैं। तो आइए तालियों से स्वागत करें हमारे दोस्तों का जो मिलकर प्रस्तुत करने जा रहे हैं भक्ति योग अध्याय। धन्यवाद धन्यवाद। ओम श्री परमात्मने नमः। श्रीमद् भगवद गीता अथ द्वादशोऽध्यायः। अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वं पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगविक्रमः। श्रीभगवान् उवाच मय्यावेशमनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया ये त्वक्षरम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थं वचनं ध्रुवं सन्नियं ग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्ता सच्चते तसाम् अव्यक्ता इति दुःखं देहवद्भिरवाप्यते। ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य सर्वतः अनयोरेव माध्यायन्त उपासते तेषामहं समुद्रता मृत्यु संसार सागरा भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसा। मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन्न संशयः अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासेन
यततो मामि छातुं धनञ्जय अभ्यासेऽप्य समर्थोऽसि मत्कर्म परमो भव तदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि अथैतदप्यशक्तोऽसि मत्कर्मो परमो भव सर्वकर्मफलत्यागन् ततः कुरु यतात्मवान् श्रेयो हि ज्ञानमभ्यासाच् ज्ञानं विशिष्यते ज्ञानाकर्मफलत्यागस्त्यागसिद्धिरनन्तरम् अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रकरुणैव च निर्ममोऽहङ्कार समर्दुःखसुखक्षमे सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः यस्मान्नो लोकानो विदते च यः हर्षामर्ष मुक्तो यः स च मे अनपेक्षः निर्दक्ष उदासीनो गतव्यः सर्वारम्भ फलत्यागस् यो मद्भक्तः मे प्रियः यो न रुष्यति द्वेष्टि यजोरति न कांक्षति शुभाशुभ त्यागी भक्तिमान् ये स मे प्रियः समशत्रौ च मित्रे च तथा मानाप शीतोष्ण दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्यनिन्दा स्थितिर्मौनी सन्तुष्टयेन केनचित् अनिकेतः स्थिरमति भक्तिमान् मे स प्रियो नरः ये तु धर्म्या मृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा प्रतोषेण प्रेमेभ्यः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः हरये नमः हरये नमः हरिये नमः। सूरज हमें रोशनी और ऊर्जा देता है। सूरज के बिना धरती पर जीवन ही नहीं है। ओम सूर्याय नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नेक्स्ट सूरज की किरणों से पेड़ पौधे बढ़ते हैं और पौधों से हमें अन्न मिलता है। ओम भानुवे नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अन्य हमें केयांश पुढे हो. अन्य हमें ताकत देता है। ओम आदित्याय नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अन्वी सूर्य नमस्कार से हमारा शरीर स्वस्थ बनता है और मन भी खुश रहता है। ओम पूषणे नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 विहान हम हर दिन सूरज को प्रणाम करते हैं और प्रकृति का धन्यवाद करते हैं। ओम मित्राय नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 सूर्य
अन्न से अन्न और अन्न से जीवन, यही है हमारी यात्रा, अन्न से ब्रह्म तक। ओम रवये नमः। 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नमस्कार सर्वांना. किंडरनूक या शाळेचा हा जो आजचा जो कन्सेप्ट होता ना, अन्न से ब्रह्म तक, खरंच खूप सुंदर कन्सेप्ट होता. त्यांच्यामुळे इथे 2 शब्द बोलण्याची संधी मला दिली, त्याबद्दल खरंच धन्यवाद. मला पॅरेंट्सला हे सांगायचं आहे बेसिकली की या एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये पॅरेंट्सचा रोल काय असायला पाहिजे, काय वाटतं? कुणी पॅरेंट्स एखादं उत्तर देऊ शकतं का? काय असायला पाहिजे याच्यामध्ये रोल पॅरेंट्सचा? मी ॲज अ गायनेकॉलॉजिस्ट म्हणून हे सांगते की बऱ्याचदा प्रेग्नन्सी राहिल्या पेशंट माझ्याकडे येतात किंवा ज्या येतात पॅरेंट्स माझ्याकडे, ते सांगतात की मॅडम आमचा मुलगा खूप हुशार झाला पाहिजे, तसं काही मेडिसिन आहे का हो? तसं असेल तर आम्हाला आत्ताच सुरू करा मॅडम. पण मी तुम्हाला हे सांगेल की 2 वर्षापर्यंत 2.5 वर्षापर्यंत पॅरेंट्सचा मुलांच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप रोल आहे. तो प्रेग्नन्सीपासून सुरू होतो. ते मुलगा जोपर्यंत 2 ते 2.5 वर्षाचं होतं तोपर्यंत तो राहतो. 2-2.5 वर्षानंतर मग शाळेचा रोल येतो की जेव्हा आपण मुलांना शाळेत टाकतो, शाळा जशी संस्कारी असायला पाहिजे, प्लस तुम्ही घरी त्यांना म्हणजे समजा आपण त्यांना चांगली शाळेत टाकतो, चांगलं शिक्षण देतो, पण आपण घरी पॅरेंट्स म्हणून त्यांना माणुसकी पण शिकवली पाहिजे, चांगलं माणूस बनायला शिकवलं पाहिजे, हे मला वाटतं. जसं की आपण आता म्हणजे आत्ताच्या तर पॅरेंट्सच्या किंवा मुलांच्या अपेक्षा खूप जास्त असतात की माझ्या मम्माकडं हे आहे, माझ्या पप्पाकडं हे आहे, असे ते डिस्कशन्स पण करतात. पण त्यांच्यामध्ये आपला रोल हा आहे की त्यांना सांगायचं यातलं चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे, किंवा यामध्ये किती आपण गुंतलं पाहिजे, की चांगल्याची डेफिनेशन काय आहे किंवा अचीव करण्याची डेफिनेशन काय आहे, हे तुम्हीच त्यांना समजून सांगू शकतात. टीचर्सचा रोल तर आहेच आहे, पण तो कुठेतरी त्यांना टाईमची लिमिट आहे, मर्यादित आहे. पॅरेंट्सनी कधी पण मुलांना पहिले माणुसकी, चांगलं बनणे किंवा संस्कारी राहणे हे शिकवलं पाहिजे. टीचर जे सांगतायत ते लक्ष देऊन ऐकणे, हे तुम्ही घरी मुलांना काउन्सिलिंग केलं पाहिजे. पॅरेंट्सनी मुलांना त्यांचं खेळू दिलं पाहिजे. असं नाही की म्हणजे बऱ्याचदा असं पाहण्यात येतं की पॅरेंट्स इन्व्हॉल्व होतात खूप, हिची मुलगी, तिची मुलगी, याचा मुलगा, त्याचा मुलगा, असं नव्हतं. त्यांना बॉन्डिंग्स तयार करू द्या, त्यांना राहू द्या, त्यांना मुक्त जगू द्या, असं मला वाटतं. दुसरा रोल आहे की आजकालच्या मुलांना डिस्ट्रॅक्शन्स खूप जास्त आहेत. नवीन म्हणजे आता या शाळेने किती इनोव्हेटिव्ह त्याचा उपयोग घेतला. जे काही नवीन सायन्स अवेलेबल झालं आहे, AI टेक्नॉलॉजी असो किंवा आपले जे इंटरनेटचे सगळे अवेलेबिलिटी जी आहे त्याच्यात, तसंच आपणही त्याचा सदुपयोग घ्यावा. त्या प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट दोन्ही मुद्दे आहेत, तसं आपण चांगलाच त्याच्यातून उपयोग घ्यावा असंही मला वाटतं. त्याचे लिमिटेशन्स सगळ्यांनी समजून घेतले पाहिजे. पॅरेंट्सच जर मुलांच्या समोर फोनवर असतील सतत किंवा बोलत असतील तर, किंवा फोनवर स्क्रीन टाईम करत असतील तर मुलंही तेच शिकणार. पॅरेंट्सच जर भांडत असतील तर मुलंही तेच शिकणार. त्यामुळे आपलं बिहेवियर मुलांच्या समोर हे खूप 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 चांगलं पाहिजे असं मला वाटतं. अजून दुसरं असं आहे की मुलांना सगळ्या नॅचरल गोष्टी शिकवा तुम्ही. असं नाही आहे म्हणजे असं असतं की आईला किंवा वडिलांना कुठेतरी जायचं असतं, मुलांना काही घाई नसते. आत्ता पण तुम्ही पाहिलं असेल ते किती इनोसंटली रिॲक्ट करत होते. त्यांचं चुकतं आहे, बरोबर येतं आहे, ह्याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. टीचरनी असं सांगितलं आहे किंवा यांनी असं सांगितलं आहे म्हणून ते करत होते. इथे असताना पण ते सर्च करत होते कोणाला, पॅरेंट्सला, त्यांची मम्मी कुठं बसली आहे, त्यांचे पप्पा कुठं बसले आहेत. तर त्यांची पहिले गुरु किंवा पहिले जे सगळे आहेत टीचर ते आपणच आहोत, पॅरेंट्स. तर आपण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने काय गोष्टींची त्यांनी हे केलं पाहिजे. तुम्ही फ्युचर डॉक्टर आहात, इंजिनियर आहात, कलाकार आहात किंवा ज्या पण क्षेत्रात त्यांना जायचं आहे त्या क्षेत्रासाठी आपणच प्रोत्साहन त्यांना दिलं पाहिजे
असं मला वाटतं. असं नाही आहे की तुम्ही त्यांच्यावर तुमच्या अपेक्षा लादा, म्हणजे मला माझ्या वेळेला हे नाही बनता आलं म्हणून आपण मुलाला ते बनवू, असं कधीच नाही करायला पाहिजे. मुलांना ज्या ह्याच्यात इंटरेस्ट आहे त्या पद्धतीने त्यांना वाढू द्या. मुलांना स्वस्थ जगू द्या, खेळू द्या. ऊन लागो पाऊस लागो, ते आजारी पडतील, काही होत नाही, पण त्यांच्यावर रेस्ट्रिक्शन्स कुठलेही करू नका. त्यांना फ्री बर्डसारखं राहू द्या काही दिवसांसाठी. नंतर तुम्हाला 10 वर्षानंतर मुलांवर बंधनं लादणंच आहे. 10 वर्षापर्यंत मुलांना मनमुराद जगू द्या, हे मी तुम्हाला सांगेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुलांना उंच भरारी द्यायला शिकवा तुम्ही नक्कीच, पण त्यांचे पाय जे आहेत हे संस्काराच्या जमिनीवर ठेवले पाहिजे, हेही तुम्हाला घरीच शिक्षण देणं आहे किंवा घरीच समजून सांगणं आहे. त्यांनी संस्कार, जसं की शाळेतून छोट्या छोट्या गोष्टी, गीताचा अध्याय तुम्ही पण घरी डबल एकदा त्यांना म्हणून घ्या की तू आज काय शिकली आहे शाळेत, काय काय वाचलं आहे, कुठला अध्याय शिकला आहे किंवा कुठल्या पुस्तकातली कुठली गोष्ट शिकली आहे, ती गोष्ट तुम्ही त्यांना समजून सांगा. त्यांच्याशी इंटरॅक्टिव्ह राहा. रोज मुलांसोबत स्क्रीन टाईम सोडून 2 तास संभाषण असलं पाहिजे प्रत्येक पॅरेंटचं. त्याच्यात असं नाही आहे फक्त आईचाच रोल आहे, वडिलांचाही तितकाच रोल आहे. वडिलांनी घरी आलं, मोबाईल घेतला, टी व्ही लावला आणि मुलांसोबत बसले असं नाही, तर तुम्ही त्यांच्याशी बोलायला लागा. त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते सांगा. छोटे छोटे मुलं 3-3 वर्षाची 2-2 वर्षाची खूप खूप गोष्टी मस्त इनोसंटली शेअर करतात. त्याच्या पद्धतीने आपण त्यांच्याशी संवाद वाढवला पाहिजे. तर आज मला असं वाटतं की त्यांना जसं की भरारी घ्यायला उंच सांगा, पण त्यांच्यासमोरची जी आव्हाने आहेत, स्क्रीन टाईम असो, नेट पॅक असो, सगळे सोशल मीडिया असो, इंस्टाग्राम, आजकाल हे सगळे जे त्यांच्यासमोरची आव्हाने आहेत त्यांना पेलून त्यांना उंच भरारी घ्यायला शिकवणं ही पॅरेंट्सची आजकाल जबाबदारी आहे असं मला वाटतं. जास्त वेळ न घेता मी इतके 2 शब्द सांगून माझं संभाषण संपवते. Now I request Pratibha ma'am to share her thoughts. गुड मॉर्निंग एव्हरीवन. गुड मॉर्निंग. डान्स झाला तर सगळे सुस्तावले का? अतिशय छान. हो ना, मुलांचा डान्स पाहून आता अतिशय छान सकाळ आज तुमच्या सगळ्यांच्या मुलांमुळे आमची झालेली आहे. स्टेजवर बसलेले सगळे सन्माननीय पाहुणे, किंडरनूक परिवाराचे, शाळेचे सर्व सदस्य, आलेले सगळे गेस्ट, पालकवर्ग आणि अतिशय छान सुंदर अशी लहान मुलं जी किंडरनूक शाळेची विद्यार्थी आहेत. आज किंडरनूक शाळेचं हे ॲन्युअल फंक्शन ज्याच्यासाठी आम्हाला गेस्ट म्हणून बोलवलेलं आहे. खरं तर मी किंडरनूक शाळेची किंवा या परिवाराची स्वतः एक सदस्य आहे आणि आज मला त्यांनी इथे पाहुणं म्हणून बोलवलं आहे, हा माझ्यासाठी सन्मान आहे. त्याबद्दल मी प्रीती मॅडम आणि दादांचे आभारी आहे. आणि 2011ला सुरू झालेल्या ह्या किंडरनूक शाळेच्या वाटचालीची मी साक्षीदार आहे. 2016पर्यंत 15-16 वर्ष झाले अतिशय सुंदर पद्धतीने या शाळेचा प्रवास चालू आहे आणि दरवर्षी नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह थीम असेल, कार्यक्रम असेल, मुलांसाठी नवीन नवीन गोष्टी असेल, ह्या कशा घडवून आणता येतील याच्यावरती प्रीती मॅडमचा आणि सरांचा नेहमीच भर असतो. आजच्या कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं तर अन्न से ब्रह्म तक ही जी थीम आपण घेतलेली आहे ही अतिशय युनिक आहे. आजपर्यंत खूप शाळांचे गॅदरिंग्स पाहिले, ॲन्युअल फंक्शन्स पाहिले, मोठ्या मोठ्या शाळांचे पाहिले, पण ही अशी थीम कुठेही बघितली नाही. अजून एक महत्त्वाची नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे सगळीकडे तेच गाणे असतात ज्याच्यावरती मुलं नाचतात किंवा तेच रिपिटेशन्स असतं जे बघायला मिळतं. पण AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जी नवीन गाणी बाजारात आणली आहे, हां मला मध्ये कळालं की कोरिओग्राफर सूर्यकांत सरांना बऱ्याच अडचणी झाल्या याच्यावरती डान्स बसवायला, पण जी नवीन गाणी आणली आहे आणि ओरिजिनल हो बरोबर अगदी ओरिजिनल आहे आणि त्याचा पेटंट सूर्यकांत सर घेऊ शकता. तर अतिशय सुंदर कोरिओग्राफी केलेली आहे आणि जे एक छोटं जे स्किट पण त्यांनी केलं मुलांनी, अतिशय छान होतं. सगळ्या मुलांनी खूप छान परफॉर्म केलं आहे. मी स्वतः एक शेतकरी आहे, माझं ऑर्गॅनिक फार्मिंग आहे, त्यामुळे शेती आणि अन्न हे किती महत्त्वाचं आहे याचं कशा पद्धतीने जतन संवर्धन केलं पाहिजे ह्याचं मला नक्कीच महत्त्व आहे आणि हा इतका अतिशय महत्त्वाचा मुद्दा आज प्रीती मॅडमने मुलांपर्यंत पोहोचवला. आपल्याला जरी वाटलं ना की हे मुलं नाचत आहेत किंवा फक्त हे त्या स्किटवरती बोलत आहे,
पण डीप इनसाईडनं हा थॉट असतो जो कुठेतरी भविष्यात पुढे जाऊन त्यांना तो रिकॉल होतो, त्यांना कळतं की अरे हे याचं थोडं तरी नॉलेज आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर मला अतिशय आनंद आहे की ह्या शेतकऱ्याचा जो मुद्दा तुम्ही घेतला आणि अन्नापासून ब्रह्मापर्यंत दोन्ही तत्व आहेत. अन्न हे तत्व आहे, ब्रह्म हेही तत्व आहे. या दोन्ही तत्वांपर्यंत, अन्नापासून ब्रह्मापर्यंत तुम्ही मुलांना ज्ञान दिलं. इट इज रिअली अप्रिशिएबल. म्हणजे आय रिअली अप्रिशिएट द एफर्ट्स टेकन बाय द किंडरनूक स्टाफ. आणि मला आनंद आहे की हे सगळं आपल्या लोकांनी इतकं छान केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, AI टेक्नॉलॉजीचा वापर, म्हणजे अतिशय लेटेस्ट गोष्टीचा वापर आपण इथे केलेला आहे. याचे जर क्लासेस घेणार असलेत सांगा, आम्ही येतो शिकायला. खूप छान, अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. विज्ञानाचं युग आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे, पण ह्याचा बेस अध्यात्म आहे. कुठेही गेला तर अध्यात्माची जोड आहेच आहे. आणि आपण जो गीतेचा अध्याय घेतला त्यातून आपण आपल्या मुलांना अध्यात्माची जोड देतो आहोत हे लक्षात येतं आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि आनंददायी गोष्ट आहे. आणि ज्या मॅडमने जो 12वा अध्याय पाठ करून घेतला मुलांकडनं, त्यांचे मी विशेष अभिनंदन करते. आणि कार्यक्रम अतिशय छान झाला. असेच नवीन नवीन कार्यक्रम आम्हाला बघायला मिळो, पुढच्या वर्षी नवीन थीम पाहायला मिळो अशी अपेक्षा करते. थँक्यू. थँक्यू बोथ ऑफ यू. खूप छान, म्हणजे आमचाच आरसा आम्हाला दाखवला आहे काय चालू आहे काय नाही. अर्ध्या पेरेंट्सने विचारलं, मैम गाने कौन से हैं, बच्चे घर पे कुछ तो बोल रहे नाच रहे, समझ में नहीं आ रहा है. कितने लोगों को समझ में आ रहा था कि सॉन्ग कौन से है? आ रहा था आपको? कितने लोगों ने मैम को पूछा, मैम सॉन्ग कौन सा है बताओ ना? यूट्यूब पे किसने किसने ढूंढा? सबने ढूंढा. पर थीम ही ऐसी थी, अन्न से ब्रह्म तक. ऐसे लगा कि कुछ तो इंकलकेट करना चाहिए. अभी कुछ तो बीज गया तो पौधा बाद में बनेगा. तो अभी से हार्ड था हमें भी उसके ऊपर सॉन्ग सिलेक्ट करना, ढूंढना, कुछ थीम से ड्रामा बिठाना और उसको ब्रह्म तक पूरा जोड़ के एक सीरियली एक चेनअप बनाना उसका. और स्पेशली बच्चों के एफर्ट से बच्चों ने बहुत अच्छा कैरी किया. सामने से लगा भी होगा क्या कर रहे बच्चे क्या नहीं, हमें पीछे से लग रहा है कुछ तो गलत हो रहा है, कुछ तो गलत हो रहा है. आपको कैसे लगा प्रोग्राम? अच्छा लगा? थैंक यू. क्योंकि पीछे से हमें लग रहा था कुछ तो कम हो रहा है, कुछ तो गलत हो रहा है, पर अभी लास्ट परफॉर्मेंस तक प्रोग्राम अभी शुरू है. अभी सीनियर केजी के बच्चे आपके सामने और आएंगे, वो और दिखाएंगे. पर स्पेशल थैंक्स फॉर टोकन वृंदा की मम्मा. ये पीछे जो बैकड्रॉप बनाए हैं पूरे सॉन्ग के लिए, उन्होंने हमें बना के दिए हैं, तो स्पेशल थैंक्स फॉर हर. मनीषा घुगे, वृंदा आणि वीराची आई. आफ्टर दैट जो कॉस्ट्यूम्स अवेलेबल हुए हैं हमें, वो लावण्या बुटीक है और एक अपने बानी के पापा उनके शॉप से आए हैं. तो वो कॉस्ट्यूम्स भी अपने बच्चों के बहुत अच्छे बने हैं. आपको अच्छे लगे हैं तो क्लैप्स. और स्पेशल थैंक्स फॉर हिम ऑल्सो. नाउ नेक्स्ट आई हैंड ओवर द माइक टू अस मैम. Thank you, Dhanashri ma'am and Pratibha ma'am, for your inspiring thoughts and kind words. They will surely help us grow. Our little saplings are ready to bloom as a tree. Our little birdies are ready to fly from their nest of pre-primary to big skies of primary education. Our senior KG kids are ready to step into primary schools. Many have already got their admissions in reputed schools of Chhatrapati Sambhajinagar like Woodridge High School, Gurukul and CSR International and many more. On this auspicious occasion, we take chance to do their convocation ceremony. As you know, Abacus 0 level is taught to our senior KG kids. Proper exam is conducted and here we are ready with the results. I call upon first 8 rankers of Abacus exam. Please welcome them with your big round of applause. Vihan Chadidar, first rank, 100 out of 100 marks.
Second rank goes to 2 students, Vishwam Nighote and Shrisha Deshmukh, 98 marks out of 100. Third rank goes to 4 students. They scored 96 marks out of 100. Vihan Dandge, Tisha Patni, Parth Gaike and Narayani Pingre. पेरेंट्स थक गए क्या? क्लैप्स कर सकते हैं. Consolation prize goes to Shlok Kathar, 92 marks out of 100. Other kids have scored A or B plus grade. Sanvi Ban, Mrudula Satkar, Anvi Kulkarni, Atharva Rana, Keyan Shanvikar, Vanshwani, Shrinika Joshi, दर्शित खांडे, शिवांश पेडगे, जियांशी कोरडे, शिवांश बोडखे and नोवेन ससाने.
Meanwhile, playgroup parents, please be ready with your kids. Please come at podium side of the stage. Playgroup parents. Arohi. It's photographer's skill to take their photo. छोटा सा बीज धरती में बोया जाता है। किसान की मेहनत, रोज की किरणों से और प्रकृति की कृपा से कोई बीज बनता है अन्न। अन्न हमें जीवन देता है, स्वास्थ्य देता है और हमें सिखाता है कृतज्ञता। जब हम अन्न का आदर करते हैं, किसान का आदर करते हैं, प्रकृति का आदर करते हैं, तब हमारी यात्रा पूरी हो जाती है अन्न से ब्रह्म तक। तो आप सभी लोग अपने जगह पर खड़े हो जाए। हमारे साथ इस अद्भुत यात्रा में शामिल हो जाइए। धन्यवाद। आओ आओ मिलके हाथों में हाथ सब हंसते गाते झूमो, आज करेंगे रब को सलाम है। छोटी सी थाली में कितने कहानी, चावल दाल से लेके प्यार पानी। मम्मी ने जो पकाया, पापा ने जो कमाया, कण कण में छुपा है प्यार भी। ईश्वर भी। Parents, join your kids. Stand on your places. Stand on your places. Parents, please join them. शुक्रिया कह के नाचो रे। Parents, join from your places. Stand on your places. हर दौर में है छोटी खुशियाँ। Parents, please join your kids. नाचो रे गोल गोल, घूम घूम के ताली बजा। धन्यवाद दिल से बोलो, आज खाना ही तो है अपना रसा। गिराए जमीन पर ना छोड़े ढाली में, जो मिला है हमें ये दुआ है हर घड़ी में। पहला कौर माँ बाप के, फिर बांटो सबके संग, देखकर मुस्कुराए तो दोगुनी हो जाए धुन। ब्रह्म तक गाओ रे सब मिलके एक दाना। लाखों धड़कने शुक्रिया कह के नाचो रे कदम रख के। हर दौर में है छोटी खुशियाँ, अन्न से ब्रह्म तक नाचो रे गोल गोल, घूम घूम के ताली बजा। धन्यवाद दिल से बोलो, आज खाना ही तो है अपना रसा। टीचर बोले किसने बनाया, बच्चे बोले मम्मी ने बनाया। टीचर बोले किसने खिलाया, बच्चे बोले
ब्रह्म तक का और सब मिलके एक गाना, लाखों धड़कने शुक्रिया कह के नाचो रे कदम रख के, हर कौर में है छोटी खुशियाँ, अन्न से ब्रह्म तक नाचो रे गोल गोल घूम के ताली बजा, जोर से बोलो आज खाना ही तो है बनाया बनारसा। I invite Abhishek Patil sir and Viraj Mamma on the stage. A small token of love for their technical support. Parents, I hope you have enjoyed the show. Do share your comments with us. I now call upon Megha ma'am to propose vote of thanks. Thank you, Amrita ma'am. Respected chief guests, honorable principal, teachers, parents, and my dear students, a very good afternoon to everyone. It is my proud privilege to propose the vote of thanks on this wonderful occasion of our Kindernook Preschool annual function, Anna Se Brahma Tak. First and foremost, I would like to express our heartfelt gratitude to our respected chief guests, Mrs. Dhanashri Chalwade ma'am and Mrs. Pratibha Kiran Sanat ma'am, for gracing this day with their presence. Your encouraging words and valuable time means a lot of our little stars and to all of us. I also thanks to Vijayra Singare sir for his firm support and guidance every time. I would like to extend my sincere thanks to our respected principal, Mrs. Preeti Singare ma'am, for her constant guidance, leadership and vision in developing this wonderful learning environment for our children. Special thanks to our patron, Mr. V.M. Singare sir and Mrs. Smita ma'am. A big thanks to all our teachers who have worked tirelessly behind the scene to prepare our little ones for today's performances. Your patience, creativity, and dedication truly make a difference in shaping these young minds. Special appreciation goes to our choreographers, Nikhil sir and Suryakant sir, for beautifully training children and helping them shine on the stage today. And also thanks to management of Yashwantrao Chauhan Auditorium for making it available for our program. Specially thanks to Abhishek Patil sir and all other technical team for their support. I would also like to thank all the parents for their continuous support, cooperation, and trust in the school. Your encouragement motivates the children to perform with confidence. A warm round of applause for our students, the real stars of today's function, who filled this day with joy, energy, and wonderful performances. Last but not least, heartfelt thanks to all the helping hands and staff members who worked behind the scenes to make this event a grand success. With gratitude to everyone who contributed in making this day so memorable, I conclude the vote of thanks. Thank you all and have a wonderful day ahead. Thank you.